नमस्कार दोस्त लोग, आज हमनी के अईसन 7 बेहतरीन खाद्य पदार्थ के बारे में जानब जवन की बच्चा के दिमाग के स्वास्थ्य खातिर बहुत फायदेमंद होखेला। मछली लइकन के दिमाग खातिर सुपर फूड मानल जाला। एकरा में ओमेगा 3 फैटी एसिड होखेला जवन की बच्चा के दिमाग के विकास खातिर बहुत जरूरी होखेला। खास तौर पर DHA अवुरी EPA नाम के दुगो खास यौगिक होखेला जवन के दिमाग के कोशिका के स्वस्थ अवुरी मजबूत बनावेला। रवा लइकन के सामन टूना भा रोहू जैसन मुलायम मछली दे सकेनी। स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, रास्पबेरी अवुरी ब्लैकबेरी जैसन जामुन में बहुत एंटीऑक्सीडेंट होखेला। इ दिमाग के कोशिका के नुकसान से बचावेला अवुरी दिमाग के तेज बनावेला। एकरा में मौजूद विटामिन C अवुरी विटामिन के भी याददाश्त में सुधार करे में मदद करेला। लइकन के बेरीज खियावे के सबसे बढ़िया तरीका बाकी एकरा के मिल्कशेक भा स्मूदी में मिलावल जाव भा दलिया आ दही में मिलावल जाव। एकरा के खाए में मजा आवेला अवुरी स्वास्थ्य खातिर भी फायदेमंद होखेला। अंडा बहुत स्वस्थ अवुरी पौष्टिक भोजन हा। एकरा में प्रोटीन, विटामिन B6, B12 अवुरी कोलाइन होखेला जवन की दिमाग के सक्रिय अवुरी तेज बनावे में मदद करेला। कोलाइन एगो पोषक तत्व है जवन दिमाग के नया कोशिका बनावे में मदद करेला अवुरी याददाश्त में सुधार करेला। अगर लइकन के ध्यान केंद्रित करे में दिक्कत होखे तो रोज एक अंडा जरूर खियाई। अंडा के उबाल के आमलेट बना के भा हल्का तल के साथे दिहल जा सकेला। पीनट बटर ना सिर्फ स्वाद में बढ़िया होखेला बालों की बच्चा के दिमाग खातिर भी बहुत फायदेमंद होखेला। एकरा में स्वस्थ वसा, विटामिन E अवुरी फोलेट होखेला जवन की दिमाग के कोशिका के स्वस्थ राखेला अवुरी ओकरा बने में मदद करेला। विटामिन E एगो शक्तिशाली एंटीऑक्सीडेंट हा जवन दिमाग के नुकसान से बचावेला अवुरी बच्चा के याददाश्त तेज बनावेला। पीनट बटर बच्चा के गेहूं के रोटी पर फैला के स्मूदी में मिला के चाहे से बवुरी केला जैसन फल के संगे खियावल जा सकता। बीन्स यानी राजमा, चना अवुरी मूंग बच्चा के दिमाग के स्वास्थ्य खातिर बहुत निमन होखेला। एकरा में प्रोटीन, फाइबर, आयरन अवुरी जिंक भरपूर मात्रा में होखेला जवन की बच्चा के दिमाग तेज अवुरी सक्रिय बनावेला। बीन्स में मौजूद जटिल कार्बोहाइड्रेट दिमाग के धीरे धीरे अवुरी लंबा समय तक ऊर्जा देवेला जवना के चलते बच्चा दिन भर सतर्क रहेला। बीन्स के सूप, सलाद भा पराठा के भराई में मिला के खियावल जा सकेला। रवा लइकन के राजमा चावल भा चना चावल जैसन स्वस्थ हा स्वादिष्ट व्यंजन भी दे सकेनी। जई, ब्राउन राइस, क्विनोआ अवुरी मल्टीग्रेन ब्रेड जैसन साबुत अनाज बच्चा खातिर बहुत फायदेमंद होखेला। एहमे फाइबर, विटामिन B, आयरन अवुरी ग्लूकोज होखेला जवन की बच्चा के दिमाग के दिन भर सक्रिय राखेला। ग्लूकोज बच्चा के दिमाग खातिर ऊर्जा के सबसे निमन स्रोत हा जवन की बच्चा के ज्यादा ध्यान केंद्रित करे में मदद करेला अवुरी सोचे के क्षमता बढ़ावेला। साबुत अनाज लइकन के दलिया, मल्टीग्रेन ब्रेड सैंडविच, ब्राउन राइस पुलाव भाजई पराठा के रूप में दिहल जा सकेला। गाजर, पालक, शिमला मिर्च, टमाटर अवुरी ब्रोकोली जैसन रंग बिरंग के सब्जी बच्चा के दिमाग के स्वास्थ्य खातिर बहुत जरूरी होखेला। ई एंटीऑक्सीडेंट, फाइबर, विटामिन A, C के अवुरी आयरन से भरपूर होखेला जवन के दिमाग के बढ़े में मदद करेला। गाजर में मौजूद बीटा कैरोटीन बच्चा के याददाश्त तेज करेला। पालक अवुरी ब्रोकोली में आयरन अवुरी फोलेट होखेला जवन के दिमाग के कोशिका के सक्रिय राखेला अवुरी फोकस बढ़ावेला। तो दोस्त लोग, इस 7 सुपर फूड रहे जवन की बच्चा के दिमाग के तेज बनावे में बहुत मदद करेला। अगर रवा के ये जानकारी पसंद आयल तो अपना दोस्तन आ परिवार के साथे शेयर करी आ कमेंट में बताई कि एह में से कवन खाना रवा बच्चा के सबसे ज्यादा पसंद बा। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।